सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाशिवरात्रि के अवसर पर शिवालय में उमड़ल सैलाब। हर हर महादेव के जयघोष से गुंजल सभे शिवालय। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार भाकपा माले के राष्ट्रीय कॉन्वेंशन में कहलन, विपक्षी एकता के पहल करे कांग्रेस। जे विपक्षी एकजुटता देखौतन त भाजपा 100 सीट पर समटा जाए। उधर उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव कहलका कि जहां क्षेत्रीय दल मजबूत है वहां ड्राइविंग सीट पर ओकरा बैठे देवल जाए। देश देशांतर मगहिया दलान जेपीएस आईटीआई कॉलेज में वारसलीगंज में आज आयोजित करत साहित्यिक गोष्ठी सह कवि सम्मेलन। वित्त मंत्री निर्मला सीतारमन कहलका कि जीएसटी क्षतिपूर्ति के सभे बकाया के जल्दीए होए भुगतान। रेल में 5 रुपया से लेके 25 रुपया तक महंग हो गेल खाना। शिवसेना यूबीटी प्रमुख पूर्व मुख्यमंत्री उद्धव ठाकरे कहलका कि धनुष बाण चोरी कर लेलक हे चोर, ओकरा सबक सिखावे के जरूरत है। गृह मंत्री अमित शाह कहलका कि मोदी सरकार में 80% आतंकी घटना में आयल है कमी। दक्षिण अफ्रीका से 12 गो चीता फिर से भारत लावल गेल। कोनो राष्ट्रीय उद्यान में अब चीता के संख्या 20 हो गेल। पाकिस्तानी सीमा पर मुठभेड़ के बाद हथियार और ड्रग्स बरामद कयल गेल। पाकिस्तान तुर्कीये से मिलल सामान के पैकिंग बदल के मदद के रूप में ओकरा तुर्कीये भेजल। लोग उड़ौलन पाकिस्तान के मजाक। तुर्कीये भूकंप के मलबा से 13 दिन बाद 3 गो लोग जिंदा निकालल गेलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 443 के आयोजन कयल गेल, जकर अध्यक्षता सम्मेलन के सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिक हुसैन परदेसी कैलका। इमामगंज के 2 गो बालू घाट पर सरकार बालू उठाओ आखिरकार आंदोलन के बाद बंद करवा देलक। शिवरात्रि के मौका पर फल्गु के देव घाट पर आयोजित कयल गेल महाआरती। किसान संघर्ष के पूर्व अध्यक्ष गुरुआ निवासी श्यामलाल दांगी के 66 बच्छर की उम्र में हो गेल निधन। उनकर याद में एगो शोक सभा के आयोजन कयल गेल। और अब कुछ खेल के समाचार। दोसरका टेस्ट में ऑस्ट्रेलिया के खिलाफ संकट मोचन बनलन भारत के अक्षर पटेल और अश्विन। 8वां विकेट लेल जोड़लन 114 रन। महिला टी20 विश्व कप में भारत के इंग्लैंड 11 रन से हरा दिलक। घाना के फुटबॉलर अस्टू के तुर्की भूकंप में हो गए है मौत। रणजी के फाइनल में हार टाले लेल बंगाल कर रहल है एड़ी चोटी के पसेना एक। भारतीय जूनियर महिला हॉकी टीम दक्षिण अफ्रीका के 8-1 से हरा दिलक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।